बिहार सरकार हम कह जे कहले कहिया पेंशन पास होई यही तरह जान जाई गोपाल भाई आतना बढ़िया आदमी हमें जब इनका पहिलका लड़का भइल खूब गोर एकदम हमारा देखा इनकर मौगी कहती अछि ई तरौरा मुंह पर कोइले नहीं खे ई तो बुझाता कि सीनारायण यादव के सीनारायण के चारी पर मारे निखे लगन सीनारायण यादव लड़का होला ना दूसर का जब लड़का भइल वो हुकरो ले गोर भइल तेरे तीसर का लड़का बा हे भगवान जब जन्म भइल ओकर आगे कोइलो फेर रहे अभी शंका में बाने कि दादा पहिलका ठीक भइल दूसरका ठीक भइल आई तीसरका हमर मौगियो गोर बिया हम हो कोनो सावर ना हई हमरो तनी माने गोराई ठीके बिया ई तीसरका कोरिया कैसे हो गई अपना मौगली जा कदरे पहिलका गोर भइल दूसर को गोर भइल ई तीसरका कोरिया कैसे भइल इनकर मौगी जवाब देती है पहिलका ठंडा के दिन में रहे धूप घाम गर्मी ना लगल तो जान जाए कि वो ठंडा के आ दूसर का ठंडा बीतत रहे माघ में माघ पूछ के हटवे वो ठीक भइल करे तीसरा का जानत नहीं तीसरा का प्योर गर्मी में धरा गई कली कैसे कल नीचे ले हम गरम रहनी ऊपर ले तू गरम रहला वही गरम में लेके झोसाई गई कैसे सुन बड़ा केले ना मिली ना एकरा कंपनी के स्पेशल प्रोडक्शन हाई जन बोला था